अंकल कैसा तबीयत है? जय न लक्षण गाड़ी कैसन तबियत है से देखत नहीं, एकर जान चलल जैते यहाँ चुस्की लेवे अइली है। नमस्ते डॉक्टर साहब। नमस्ते नमस्ते, आइए बैठिए, क्या बात है? मैं doctor Rupa Verma MBBS from London medical college. ओ बैठिए बैठिए बैठिए। भुनटुन जल्दी कॉफी लेकर के आओ। नहीं नहीं, रहने दीजिए, कॉफी नहीं पियेंगे। कह रहे हैं ना, ये जो एडमिट हुए हैं ना, ये हमारे अंकल जी हैं। इनको क्या प्रॉब्लम हुआ है? उनको हार्ट अटैक का दौरा आया है, फिलहाल ठीक है, ऑक्सीजन लगा हुआ है। थोड़ा आपने जा करके देख लीजिए ना। नहीं नहीं, हम देख लिए हैं। फिलहाल आप तो हॉस्पिटल में हैं, तो बढ़िया से ट्रीटमेंट कीजिए और बाकी कोई हेल्प का ज़रूरत पड़ेगा तो ज़रूर बताइएगा। जी जी जी, जरूर बताएंगे मैडम। अभी आप कहाँ पोस्टिंग है मैडम? अभी मैं फिलहाल जमुई सदर अस्पताल में पोस्टेड हूँ। ये रहा हमारा कार्ड, कोई भी दिक्कत होगा हमें फ़ोन ज़रूर करिएगा। चलिए सर। बहिन के छौड़ी डॉक्टरवा से मिले गेलो माईवा, कहीं जहर उहर के सुई ना न दवा देतो बाजिया के। कोई ठीक ना हो निर्बान सवाली के पीछे पीछे ही तो रचना ना ना रचे आइलो हलचल तो मिला ही है डॉक्टरवा से। सचमुच में तुम्हारा चाचा चाची बहुत बदमाश है रूपा, हमको अभी समझ में आया। देखिए सर, गांव में शिक्षा का अभाव का कारण लोग इस प्रकार का सोच रखते हैं। हम तो अंकल को देखने के लिए आए, उनको हाल समाचार पूछने के लिए आए और आंटी क्या क्या बोल रही है। डॉक्टर साहेब उ लड़की आइलो से कोची काहे थलो तोहरा, उ हमर दुश्मनवा के बेटिया है, ओकरा कुछ काहे से गड़बड़ सड़बड़ सुइया ना दे दिया हमर मरीजवा के। सही में आपका परिवार है जी? अरे बाप रे बाप। ऐसे करा डॉक्टर साहब, कौची कहा लो मरीजवा के जहर के सुई दे दिया। शट अप, जो बोला से बोला, आगे बोलवो मत करना। हमारे अस्पताल में यही सब होता है जी। तब तोहरा भी रू आइले हल कहेला डॉक्टर साहेब से ना कहा। तुम्हारे दिमाग में भूसा भराल है। वो एक डॉक्टर है, वो आई थी हमारे पास कि हमारे अंकल है, उनको बढ़िया से ट्रीटमेंट कीजिए, कोई दिक्कत होगा तो हमको इन्फॉर्मेशन कीजिएगा। ना वही पूछा लियो डॉक्टर साहेब, ओकरा ही से हमरा ही दुश्मनी चला हवा, खान पियन सब छूटल हवा, तो दुश्मनवा आइतो तोहरा भीरू तो हमरा धुक चुक लगते ना डॉक्टर साहेब। नहीं नहीं, सब दिमाग से निकाल दीजिए, वो बहुत बड़ा डॉक्टर है। आप कह रहे हैं कि हमारा गोतिया का बेटी है, तो इतना बड़ा पढ़ाई कैसे की, हमरा समझ में नहीं आता है। ई हमार चाचा के अपन बेटी ना है डॉक्टर साहब, फेकल हले जेरा उठा के पाल के। हाँ, चाचा के हमार 7-8 बीघा जमीन हले, सब बेच के एकरा डॉक्टर के पढ़ाई करवैल के डॉक्टर साहब। अरे बाप रे बाप, आपका चाचा जी महान है, पूरा जमीन बेच करके बेटी के डॉक्टर बना दिया। का हो विनेश्वर भाई, भाईवा से मिले गे नी, कैसन है अइलो घरे? सुनालिए कि रातिये लेकर के चले थी, ठीक है कारे भाई तो कहे थले। भगवान करे ठीक हो जाए बप्पा, चलिन जरा मिल लिए। अरे लड़ाई झगड़ा तो अपना जगह पर है। कहाँ जीते मिले, एकर तबियत खराब होले से अइलल मिले, जैसन करता वैसन भोगवे करता। मनो एगो बुढ़बक हो जाए तो ओकरा में सभे बुढ़बके हो जीते। इतने जब ओखन में ज्ञान रहते हल तो तू अपन बेटिया के पढ़ा लिखा के डॉक्टर बनैनी न हो, तो वो अपन बेटवा के पढ़ा लिखा के डॉक्टर नहीं बनैते हल जे बाट रखले है। चल चले ने देखा, एकर दिमाग से जे चलते ने से शमशाने घाट पहुँचते है। चल। ले एगो ई लास्ट दवाई बचल है, इहू खा लेने। अरे बाप रे बाप, ये वाला दवाइया खाए से एकदम भार घुटतीत लगा हो बप्पा, लगा हो कि एकदम उल्टी हो जीता। बाजी दवाई ना हो, मिठाई ना है कि मीठ लगता, खाई ना तो ऐसे ठीक होमी। कैसन तबियत अब हाव, ठीक हाव? हाँ ठीक है। तो रातिये ले ले चले हल रे। मर्दे तहने इतना बकाही लगले, कहे लगले कि हमरा घरे ले चल। डॉक्टरवा कहे थले ना कि 3-4 दिन और रखना पड़ेगा। तय बका गले का है, ठीक होते हलते आते हल। रूपा गेलो हल मिले रे। हाँ गेलो हल, तुरंत चल। अरे भैंसिया ऐसी छटपटा रहा है, जरा पनिया पिला दही रे। जरा आराम कर चनेसर भाई, इतना टेंशन नहीं ले, शरीरवा ठीक रहतो तबे न संसारवा जोगमा। अरे तू सुना है कौची दही ने पानिया प्यासल छटपटा रहले है। चल चल ने बिनेश्वर भाई, हमरा जाय ले खेत दने। कहेला दुश्मन आइल हले रे? आल हले बजिया के हाल समाचार पूछे, आउ काहे लाल हले? निर्बान वाला उ हाल समाचार पूछे आइले हल कि चौवाइस लेवे आइले हल कि भाले विपातो पारले त ऐसन विपातो ओकरा ना पारले हो नहीं पारता। सुने था ही न हो धनेसर भाई कैसे बीख उगल रहे चंदवा, नहीं तियल मिले तो कहते हल कि मरले मनावाले, दुश्मनों रूपे मिले नहीं ले। अब अलिए तो देखी कैसे कैसे बोला है। दूर बहन के कहनो सुधरते, चल बोले दही। आगे चाची तू का कर रहा है गे, नामे हंसा करके रख दे माका। मोज का बरावल आज का हम नया करे थी, कोची नाम हंसते रे। पहले कारा नहीं तो चला हलो, अब बेटी डॉक्टर हो गलो, जब 10 को देखता थू तो ठीक कहता। ता कौची करिए बैठ के खाइया, जब तक लगोड़ हाथ चले थे तक कमाई थी है। आएंगे चाची तोरा फेकल बेटी ला करके हमनी दे लिया और डॉक्टर बनावे के उपाय बतैलियो, अब डॉक्टर भी बन गलो त खर्चा हमनी के नहीं कैनी गे। खर्चा करवो ना बेटा, कहवो चाचवा के बेटिया देलहल त खसिया खियल को ने। चाचवा तो हमनी पर खिसियाल रहो चाची, कुची खिलैतो। खिसियाल रहो तो हनी पर तो हनी दागा कैनी ता। दागा हमनी चाचवा से थोड़ी कैली चाची, अगला से नहीं कैली गे। नहीं हमरा से तो हनी दागा ना कहना बाबू, काला झूठ बोलिया। जहाँ तक तो हनी हमरा भला है कहना फेकल फाकल बेटी ला करके देना, ओकरा पढ़े लिखे का रास्ता बताए ना तब ना जा करके बेटिया डॉक्टर बन ले बाबू। का रे दलालवान, आज बड़ी दिन के बाद हमर दुआरी पहला है रे। चाचा अब बेटिया डॉक्टर बन गलो तो हमनी के लगैमी हो। तो आज मनो बेटिया हमार डॉक्टर बन गए तो हवाई जहाज पे घूरे थी रे कि तोहानिये भी रही है। अभी नहीं चाचा, साल 2 साल के बाद नजर नहीं पर मितू, तोरा ढिबरी बार के खोजे पड़ता। अदर सारी गांव छोड़ करके हम कहीं जाए वाला ही रे, ही हमार जन्म भूमि है, ही हमारा अंतिम सांस गुजरता है। एखानी कहे था तुम बेटिया डॉक्टर बन गलो तो खर्चा न करवाई हमनी के, एखानी के खर्चा दे देबे नहीं खर्चा खानी के। अच्छा रुक आज भर, कल बैंक से पैसा निकाल करके लेबो तो जैसे बेटिया के तोहानी हमरा देनियल त खासी खाए ला पैसा देलियो हल ने, कल फिर देबो खासी खाए ला पैसा। खाली एखानिये खर्चा देबा बाजी, और हमनी के खाली एगो लाडुआ खिला देला वही खर्चा हो गेलै। नाय बेटा सब के खिलेबो, जब खुशी है तो सब के बढ़िया से खिलेबो की। ता बेटिया चाचवा के देखे गेलथुन जे आलथुन बाजी कि ओन्ही से ओन्ही चल गेलथुन? नाय ओन्ही से ओन्ही चल गेले हल की फोन कैल के कि चल अलियो पापा, 10-15 दिन बाद फिर अइबो। तबियत अब ठीक हो चनेसर भैया? हाँ तबियत ठीक हो कारा भाई, भगवान पर से घुर गेलियो तोहनी के आशीर्वाद से। भगवान करे सब सुखी रहे बापा। आज हमनी बच्चा जिया ही तब ने बोला बतिया ही हो। तू ना सोचा भैया, दुश्मन के तो लागत होते कि कैसे बच गेले, मार जेते हल से बढ़िया रहते है। के कर कौची खाइले है दुश्मनवा के से मारेला मनावा है। मारेला मनावा है हमार दुश्मनवा गोतीवा, और कौन हमार दुश्मन है ना जान है। आइलो हल भाईवा मिले कौची कहा हला? नहीं कुछ कहा हले, हाल समाचार पूछ हल्के चल गेले। आप चाचवा चचनिया के पैर धरती पर रखते चचा, बेटी डॉक्टर बन गेला, अब आसमान उड़ता थी जहाज से। केतनो कोई धान कमा लेते ने बेटा, ताई धरती से एगो फूटल कौड़ी नहीं ले जीता, सब रह जीता हिये। हमार जेठना जेठनी ले ले जेता थी जी, देखो ना कि हम ओने से गोबरा फेंक के आवत रहो ना तो जेठना बहू से हंस हंस के बतियात रहतो गोतिनिया, मनो ऐसा दुख ओकरा घर नहीं पड़ता है। बतावा तो हमरा घर दुख पड़ल है और ठहक मर के हंसाई हमरा देख के। अरे छोहटाओ ने अभी खान ही के दिन घुरल है। मारा त उ डॉक्टर बनली है त कैसन डॉक्टर बनली है जी? हॉस्पिटल खोलल की है? पागल ठेठी डॉक्टर बनले त का झोला छाप डॉक्टर बनले हे? करोड़ों रुपया लगा करके डॉक्टर के पढ़ाई पढ़ ले, सरकारी हॉस्पिटल में बैठते सरकारी हॉस्पिटल के डॉक्टर बनले हे। सरकारी डॉक्टर बन गेले जी? हम कही कि ऐसे ही मेडिकल उडकल खोलल की होत प्राइवेट से। प्राइवेट मेडिकल तो आजकल कोई भी खोल दे है। हमरे में मेरा भाई इतनी बगदाहा मोड़वा पर नहीं खोल ले है। ई सरकारी डॉक्टर बन गए, सरकारी हॉस्पिटल में बैठते ही। त एकरा कितना वेतन सरकार देते जी? वेतन एकरा 1.5-2 लाख रुपया से कम होता है का दीना? अरे 1.5-2 लाख रुपया तो सरकारी वेतन मिलते एकरा, और प्राइवेट हॉस्पिटल खोलता है तो ओकरा में रोगी उगी देखता है तो जाना ही कितना रुपया कमाता है। पैसा तो जितना एकर बापा खेत बेच करके पढ़ाई के जे 4 से 5 साल में सब लौटा लेते। तू देखिया ही ने डॉक्टर के कमाई अनबूद है। चला तब बेचारा इतना संपत्ति बुड़ैलथिन तब बेटिया कामयाब हो गेलै। सब पढ़ाइए लिखाइए में गुण है भौजी। आजकल लोग बाल बच्चा के पढ़ाई लेना चाहे, ओकरा पीछे खर्चा कर लेना चाहे। सीधा जाना थी कि पढ़ाई लिखाई करेबे खर्चा करबे तका नौकरिया लग जीता है, नहीं लगले नौकरिया खर्चा करके बढ़िया पढ़ाई करवेल के ता। मेन बचपन से ओन्ही रह गेले न हो से ओकर दिमाग खुल गेलै। गाँव में रह करके कोई करोड़ों 2 करोड़ रुपया बाल बच्चा पर बुड़ा देता है तो ओकर नौकरी ना लगे जा रहा है। बहन के खाली तो राड़ी बेटमारी करा थी। मेन इन्वायरमेंट खोजा है हो, पढ़ाई लिखाई के माहौल में रखबे न करमाही तब पैसा खर्चा करे से का हो जीता। मेन वही बात है। चल हाँ प्रणाम पापा। हाँ खुश रह बेटा, का समाचार है? बढ़िया। हाँ हाँ सब ठीक है पापा। कह रहे हैं कि अब अपना हॉस्पिटल कर लिए, अब आप लोग यहीं चलाइए पापा। चल अयो अभी कैसे बेटा, घर हो दुआर हो जानवर हो गोरू हो बकरी पठरू सब हथू, तो ये सब केकरा पर छोड़ करके चल आओ। हम उसी समय न बोले थे पापा कि धीरे धीरे करके सब जानवर बेच दीजिए, तो आप भी जो है ना से एकदम दलदल से निकलना नहीं चाहते हैं। तो सब जानवर गोरू बेच बाच के करवे का बेटा, बैठल मन भी तो ना लगता। ये सब एगो और मेहनत अपन लगल रहा ही है। पापा आप जो जिंदगी भर किए वो अगर आज भी कीजिएगा तो हमारा बेइज्जती है ना पापा। वो तो है ये है बेटा, अब ये गांव घर टोला टाटी हंसे वाला हंसा न हथी कि अब तो बेटिया डॉक्टर भी बन गलो तैयो भैंसिए चरावा। हाँ वही ना कह रहे हैं पापा, इतना करला के बाद भी अगर नहीं बदलिएगा तो आप में और गांव वाला में अंतर कहाँ रह जाएगा। अच्छा ठीक हो, सोचा ही आओ। अरे जानवरवा गोरुआ सब बेचे में बड़ी मोह लगा है बेटा। मोह माया सब खत्म कीजिए पापा, समय बदला है तो आप भी बदलिए। हम 10-15 दिन में आ रहे हैं, आप और मम्मी दोनों आइए। अच्छा ठीक हो बेटा, रख दे। के माइया फोन कैले हले जी, कौची कहल है? आवे थो 10-15 दिन में, कहे तो जानवर गोरु सब बेच दे, चलो दोनों ये हैं। माइया तो शुरुए दिन आइल से कहे थे कि जानवर गोरू बेच दे, तब बेचला है कहीं ने। चल सब जानवर गोरू बेच बाच के घर में ताला लगा दे, कहे था ये है तो दोनों बूढ़ा बूढ़ी वहीं रहबे। तोहरा मन लग जी तो शहरवा में डालवा पर बोरसी खो जाता हूँ, माँ कहाँ से मिलतो? अदा तेरी के जब कहे था ये है तो चल, शहरवा में इतना सब रहा थी तो का बिना बोरसी के नहीं बचा थी। ए बकरी खस्सी बेचिए, बकरी खस्सी बेचिए, बकरी खस्सी। ले बहन के नाम लेते शैतान हाजिर हो गलो। खोजी करियो बकरिया खसिया के सबके बेच दिया। बकरिया कैसे बेच देवा है? अभी जारी जारी को बचवा हथिन से। बचवा हो से बकरिया के रहे दे, केकरो बटैया दे देवे, बाकी सब बकरिया खसिया के बेच दिया। बेच दे न, बेचल है तो आल है न तो फिर बाजार ले जाए पर तो। लगा है ओने चल गए। अरे दिनवा ओने चिकवा है, जरा बोलाही बोलाही तो। ए बकरी खस्सी इधर आओ, इधर इधर आवा है रे। हाँ यार रहलो है, काहे बोला थी चाचा? बकरिया खसिया सब बेचबे रे। काहे ला बकरिया खसिया बेच ले हो? लगा जरी गो अभी बचा हूँ। बेटिया बोला रहे कि चलो दोनों ही है तो ऐसा जानवर गोरु देखते कौन बाबू। अच्छा समझ गेलियो हम, एकरा मतलब दोनों बूढ़ा बूढ़ी गाँव छोड़े वाला है ना चाचा? आप बोलावे थे तो जाही ने पड़ते बाबू, चल जीवे तो सब माल गोरु जानवर के देखते कौन। बोला कौची कहाला? काहे थियो कि सब के बेचे ला हैलेम ही। ई लागा हो बकरिया के बच्चा हो, एकरो बेचबा? खाली बचवा वाला बकरिया के छोड़ के सब के बेचो, बोल कितना देमी? ता एगो बकरिया बेचबे न करमी, 3 गो बकरी हौ, 2 गो खासी हौ, पाछुन से 20,000 दे दहियौ। हाँ 20,000 में तोरा सबे दे दियो ना, 10,000 तो हमार खासिया के मिले थले, 40,000 दे दे और सब ले जो। 40,000 के चीजवा रहा तो ताना देबो चाची, ई 2 गो खासिये में तो जान हो, बाकी बकरिया के पूछा है। ता तू ही सोच समझ करके बोली ने, एकदम 20,000 बोला तो 20,000 की चीज है साहब। तू भी बोलनी से गलती बोलनी, ई भी बोल के से गलती, ये बोल के 34-35,000 के माल है, सोच समझ के ले लेही। एकदम बोल दही चाचा 26,000 देबो, देवे लहो तो सब दे दा। 26,000 ना, जो 30,000 रुपया दे दे सब ले जो। नहीं बचते चाचा, हमहू काहे ले घूमल चला ई ठंडवा में, जब बचबे न करते ता जा 28,000 दे दही सब दे दा। जो ले जो, हटाओ जाल पर के मोटरी। हाँ 28,000 में सब दे देबे ना, तोरा नियर रहे तब ना 35,000 देही कम से कम। ना 35,000 ना देबो चाची, हमरा बचबे न करते ता। चल बाबू। आदा तेरी के हम तोरा का दिलियो ना बाबू, तू ले जाए ना चुपचाप, एकरा अभी का पता है, सबके टांग टूंग के ले जाए पड़ते बाजार, उतना कौन मरल चला है ठंडवा में। चल ठीक है, सस्ता महंगा घर बैठले बेच दे, कने टांगले चल ठंडवा में। अरे बाबू ए खोल खोल सबके लिए चल। सब बकरिया लगा एक तुरी बेच देनी हो बिनेसर भाई। बिनेसर चाहे आप गाँव छोड़े वाला है तो सब बेचते नहीं हो। हाँ बिनेसर भाई सही में गांव छोड़े वाला ही हो। अरे बेटिया जबरदस्ती करे थे हो कि हिये चल आवा, और चल जीवे तो सब के देखते कौन। ठीक हो चाचा चला ही हो। आओ भाई सिया बैला हो खनियो के बेच देमे। ता कौची करबे हो, हिया रहबे है नहीं तो सब के देखते कौन। भैंसिया दे दे हमरे दाम लगा के, बड़ी बढ़िया भैंस हो तोर। जो तू 40,000 भैंस काली दोनों रख ले, जो हटाओ। आधा पैसा देबो, आधा पैसा देबो 4 महीना बाद जेठ अषाढ़ में, पहले कर दियो। जाए ने भाई दिहा चाहे नहीं दिहा, तोरा इनसे पैसवा कहाँ जीते, जो ले ले चल जी है। और ये बकरिया पठार वो सब दे दियो मसमातिया के, बेचारी पोसते पालते। दे दे ने बहन के कुछ देते तो देते नहीं तो वो गरीब खाते आओ का। कौची के ओती भीड़वा लगैले हथिन गे? लगा है बकरिया खसिया सब तोहर भाईवा बेच देलथुन, चिकवा ले ले जैत हलै। जानवरवा खासिया बेच रहा ले लगे, बेच बाच के सब भागताथिन बेटिया भीरी। हाँ सही कहला है बजी, लगा है उहे से सब जानवरवा बकरिया हटा रहला थुन है। अब ओकर बेटी सिर्फ साजन न हो गले गे, माए बाप के गाँव में रह देता है। अब तो गांव छोड़ के चल जी मैं बिनेसर भाई, अब इन्हें आवल कर्म की ना है। आधा तेरी के सहारवा में पहले हमरा मान लगते ता ने हो, ना लगते तो भाग अबे की। नहीं कैसे लगता हो, गांव छोड़ छोड़ के आदमी शहर भाग रहे हो, तोरा मने न लगता हो। का कर्मी मनवा लाग भी गीते ता अपन जन्म भूमिया नहीं छोड़बे हो, महीना 2 महीना पाएबे ना। बेटिया के देखे नहीं चलबा जी, अब नहीं लोत घरे, इतना दिन हो गेला। आइलो होतना, चलिए एक दिन टाइम निकाल के। चलिए ने, अगर अबरी मिल जाएगा ना तो कह देंगे कि असली माई तोर हम ही हो। कह देवे से तो लगा है कि तोरे ही चल अता हूँ। काहे ओकरा कोख में पला लिया, जन्म दे लिया, हमार खून है तो ना एता। एक बात सुन ले, जन्म देवे वाला से ज्यादा करम देवे वाला हुआ है। तू जलमाइनी और फेंक देनी मारेला, उतानी को से पोस के पाल के पढ़ाइल के लिखाइल के, तो ओकर बेटी हो गले कि तोर बेटी हो गलो। तू कहबो करमी तो तोर मुँह पर थूकता हो कि तू कैसन माय हला कि जलमा करके फेंक देना हल। वो कुछ होवे लेकिन कह देवे कि अब भागिन माय तोर हम ही हो, हमरे कोख से जन्म ना है। पागल नियन कर मिया, तू बेटिया के जिंदगी भर खाली देख देख के संतोष कर, अब तोर बेटी उ ना हो। उ कोई दिक्कत ना है, लेकिन हम अपन दिल के बात कह के बोझ उतार लेबे ना जी। अच्छा ठीक हो बहन के, तू अपन दिल के बोझ उतारिए लिए, लेकिन असगले में कहिए मैया बापा के सामने ना। कम्बल ओढ़ ले तैयो तोरा ठंडा लगाओ कारा भाई, आ वैसे बैठ। जड़वा कहाँ है ने हो धनेसर भाई, लइकवन में ठेकबो न जमान कन हो जोड़ीदार, और बूढ़वन के छोड़बो न चाहे केतनो ओढ़ले उड़ा जाए। एकरा बहिन के इतना मोट कमल ओढ़ले हियो हो तैयो उतना ही ठंडवा लगा हा। ई कमालिया कितना में लेनी कारा भाई, हाव लगा दमगर। आधा तेरी के बोध गया में विदेशिया बाटा हाले हो से दिल के है और का हम ले लिए है। बहन के तो फिरियो लम दौड़ मार दही कारा भाई। का करिए भैया, कैसू गरीब के दिन काटे के चाही। केकर गाड़ी लगले हो धनेश्वर भाई? ले गाड़ी लग गेलो, आज लगा भैया भोजैया चल जीता तू। अच्छा बेटिया लगा ले जाए ले नहीं हो से सजन बकरिया सब बेचल की ना। चल चल इन विनेश्वर भाई से मिल ले, काहे न कहना आते शहर से। एकरा काहे ला चले काहे थी, जाहिए नियन फिर हार्ट अटैक आ जीते तब तू नाय जो हो चनेसर भाई। आधा तरीके रोज रोज होता है, चल ने हम कोरंटिया पर खड़ा होकर देखबे तो हम जाई हैं। चलिए ना पापा, लेट कुछ कर रहे हैं। चला ही हो बेटा, घरों में तलवा लगावो ताने। चल चले ने बूढ़ी, लेट कोची कैले हैं। या घर के देवता देवी पिता पुरखन बेमुख न हो यह दादा, हम तो हनिये के ऊपर घर छोड़ करके जाई थी। रक्षा करिए, हम तो हनी के टाइम टाइम पर खुराकी देले जीवो दादा। चलल जाती हो विनेश्वर भाई, ले आज भर खैनिया खा ले। आज आए थियो धनेश्वर भाई, जरा घर दुआरे ने घूर टहल करके देखल करिए। घर में ताला लगा देवे किए हैं पापा, तो अब देखेंगे कोची। चलिए जाए थी तो अपन फोनवा नंबरवा दे लो जो बेटा, फोन करबो तो विनेश्वर भाई से बात करे यहाँ। ड्राइवर साहब जरा हमारा नंबर एगो पेज पे लिख करके दे दीजिए। जाए थियो कारा भाई, जरा भाई के याद करिए हो। हमनी तो याद करबे करबो हो विनेश्वर भाई, तू काज ने भूला जी मैं याद करमा कि नहीं करमा। जरीपन से हमनी साथे रहलिए हो कारा भाई, आज तो बुढ़ारी आ गए। गाँव समाज टोला टाटी घर दुआर छोड़ के तो जाए के मन नहीं करे तो हो, लेकिन का करियो। चलिए पापा चलिए, लेट हो रहा है। बैठ ना मम्मी। कोचियों ने खड़ा हो करके देखा, कोची के भीड़वा लगल है हुआ। आज दोनों माई बाप के ले जाए थे बेटिया। अच्छा बूढ़ा बुढ़िया के आज बेटिया ले ले जाए था, मारता थी तक कुसवा गड़ती ओ नहीं। ऐसे अशुभ बात काहे बोला दीदी, आज खानी की कितना खुशी है कि बेटिया हमानी के शहर ले ले जाइत है। लीजिए चाचा, कोई दिक्कत होगा तो इस पे फोन करिएगा। चलिए ड्राइवर साहब। प्रणाम भैया, जरा गलती सलती माफ करिया, जरा याद करिया हमन न्यू गरीब के। ठीक ठीक, ना भूलाए वो तो हानि के हो। कौची देखा हो चनेसर चाचा? देखे थी चंदन के हमर दुश्मन चला जाए लंदन, बेटिया ले ले जाए था। अच्छा तय आज विनेश्वर चाचा दोनों बूढ़ा बूढ़ी चल दिया गांव छोड़ के, तय अब लाड़मी केरा से हो। साला ऐसा बोला ही नहीं रे कि जैसे हम रोज रोज से लड़ते रहा लिए। दुख नहीं मानिए चनेसर चाचा, तो हनी धान लूटे के चक्कर में हनी भयवा के, लेकिन नहीं लुटेले ना हो। निर्बस वाला यो बोला ही तोहानी जे लूटे देही तोहानी ते ओ खोसुआ ला के देली से ओकर पंख हो गेले से जुड़ियो गेला। आप घरे बिनेसर चाचा आवल कर तो हेलीकॉप्टर से तोहनी फैले रहल करिया एतिये गिरे तो। हाँ निर्बंसा वाला हेलीकॉप्टर से अते, ऐसा ना कि बिनेसरा के लहस अते एम्बुलेंस से। ऐसन जहर उगले है न चाची, एकरा मतलब तोहनी के जलन हाव। जलन काहेला बराबरी कर, उ अपन बेटिया के डॉक्टर बना देल के है त तू अपन बेटवा के इंजीनियर बना दे, तब दोनों में ताल बैठतो। जलवे काहेल बाबू, पहले जितना के संपत्ति पे चल के ने से जोड़ के देख ले, बेटिया के 50 साल लगती कमाई में। तावला ढौरा ढौरी दांतवे खिसोर के चल जेता थी। चल ई तो कहबे न कैल जी, ऐसा न फिर हार्ट अटैक आ जाओ। देखी बहन के भुला गेलिए न तभी कहिए देती है। पूरा वाले बच्चे दिमाग लगल थी भाई के संपत्ति लूटे ला, लेकिन नहीं लूटैले। का बात है भैया, केकरा खोजा है? कहे थी चाचा चाची ना आथिन घरे, ताला लगल है। आय बापा हियाँ अब कौची खोजा, सब चल गेल थुन शहर। शहर चल गेलथिन काहेला, कहिया अइतथिन? अब ना अइतथुन भैया, उनकर बेटी डॉक्टर बन गेले से दुनू माँ बाप के लेके चल गेले हूँ में। ले लीला लग गेलो बहन के, मिल लेना अपन बेटी से। चल पूछा ना कि बेटिया कौन शहर में रहा है। अच्छा तोरा पता हो बहन जी बेटिया कौन शहर में रहा है? नहीं भैया हम नहीं जाना ही हो, लेकिन माँ बाप के सब के लेके चल गेलो 4 दिन पहला ही। चले ना तब देखा है कुछ ही, अब कोई उपाय है? बहन की और तिया मदनवा के लगा चिन्ह है ये रे, कहाँ के है? अरे यूही मोछुआ रे जे बिनेसर चाचा के बेटिया के पहुँचावे अला है, चल ही तो मिला ही है। चलल जा रहा है। ए भाजी रुका रुका। बोलिए का बात है? इधर कहाँ आए थे जी? आलिए अली न कहीं तक तो बुढ़वा बुढ़िया चल गलथिन शहर। चल तो गेलथिन है, अब बार बार बिनेसर चाचा ही आते हैं जी, का बात है? ना कोई बात नहीं भैया, इधर हमारे ससुराल पड़ता है तो ऐसे जाते हैं तो मिल लेते हैं। अच्छा बेटिया बचा करके आप ही न लाए थे जी, समझ गए, ठीक है जाइए, अब यहाँ नहीं रहते हैं। हाँ वही बात है, ऐसे मुँह जाते हैं तो जरा मिल लेते हैं। ठीक है निकलते हैं। बहन के बार बार आवा है तो मेहरारुआ के लेही के आवा है, कहीं ये खानिए तो बचवा के ना फेंक दिल थी रे। बहन के सही कहीं हो भी सकलो, बार बार आवा है तो मेहरुआ के लेही के आवा है। अब का राज है सेकरा बहन के कौन जाना है खानी के। अरे छिटवा हिया हिया बोलने कौची कहा जाई थी पाइप बिछावे गेहूं पटावे ला यार। आई रे बहन के मोट माथवा, एगो गोतीवा बेटिया के पढ़ा के डॉक्टर बना दिल को, तू पाइप बिछावा ही, तू इंजीनियर के पढ़ाई कर। डॉक्टर बना दिल के तुड़िया तो गेले गाँव से बाबू, ऐसे हमरो उड़िया कहाँ? नहीं नहीं तू ठीक कहा, सब कुत्ता काशिए चल जीते त हिया हड़िया कौन ढूंढू नहीं तय, तू धरती पुत्र ही ना छीट। धरती पुत्र तो है ही है, धरती कोड़ा ही है, धरती पटावा ही है, अन्न उपजावा ही है, तो धरती पुत्र न होलिए हो। शाबाश धरती पुत्र, शादी करे थी इंसाल। चुप रहा, 5 कट्ठा जमीन ले थी अभी केरो कहिया ना शादी करवे अगला साल। कहाँ 5 कट्ठा जमीन वा खरीदे थी रे झूठवा, केकर वाला? बहन के केकर वाला बता दियो तोहानी के, बिगाड़ दमी ता तोहानी पर भरोसा हाव। बहन के हवा पानी देमा छिटवा, बाप के हार्ट अटैक खोलो से कर्जा लेके देखनी धनेसर चाहे से तो अभी देवे नहीं कहनी है, और खेत खरीद रहनी है। हम ना खरीदे थी हो, हमार मामुआ खरीदे थे तो जोतवे हम ही ने। हाँ सही कहानी, तब न तोरा मोट माथवा कहा थू, जोते से तोरे खेतवा हो जीतो ना। अच्छा छोड़ा हटाव ने, एक बात कहियो छिटवा, चाचवा के बेटिया के जे मरावे ला पैसवा देनी है गुंडवन के, जे आदमिया और बचा दिल को हा, वो आदमिया अभी आल हलो रे, मिलनी रे। आल हलै कने गेले हो, एकरा बहन के वही तो लेकर के बैठल है ना, तो जहिना तो खेला खत्मे हले की। वो तो अब चल गेलो। अच्छा कितना पैसा देनी है रे गुंडवन के मारे खातिर? 1 लाख रुपया देलिए हलो एकरा बहिन के, यही गेले से छौड़ी के चिन्ह लेलके से बचा लेलकै। हमरा मिलबे नहीं कैले न तेकरी बहिन के पटाक के चढ़ी चल सिनवा पर अभी तुरात। तय अभियो मरा देने बे, का दिक्कत है? 5 लाख रुपया खर्चा कर, कहता हमनी गुंडा खोजियाओ। आप मरा के का भुन पापड़ मिलते बे? सारा संपत्ति तो बेच के चाट गया। वो घंटा अगर मरा जाता नहीं तो सारा संपत्ति हमर हो जाता। बहन की घंटा तो राज करती है राज। हमर भाईवा वाला भैंसिया तू ही ले लेने हो धनेसर भाई, कितना में दिलको हाल? पैसा अभी नहीं दिलिए है, कल के धीरे धीरे दिए, ले जाए ने। तोहानिए पर तो ढाल ले और मार ले जाए ने। तोर भाई हो तो हमन पर ढारल रहता है, घरवा बेचे थौले में। सही बेचत है, कितना दाम रख ले है? 20 लाख ले में तो ले ले जाए थलो तो ना कहे थलो। 20 लाख तो रही होते बाबू, ले ले काहे ने, हमरा पैसा है। तो फेरी के भाई संपत्ति हड़पल चाहनी खाली। अरे यार काहे कोची समय साथ न दिल को न तोरा निहरा दिलियल की। सुन ले चनेसर भाई, देखला सब कोई ले लिखला कोई नहीं हो। इतना तो नहीं कर दनी तो बेचारा के राज करे लिखले तो आज राज करे थे न हो। साहब के दिन में बराबरे कटे थे हो धनेसर भाई। वो सोना के कटोरा में खाए थे, हम स्टील के कटोरा में खाए थे, तो हमारे दिन में नहीं कटे थे। आगे नहीं न उठ पहाड़ के नीचे, अब समाज में आवे लगलो। का दीदी, गोतिनिया तो बुढ़ारिया में चल गलो शहर घूमे, तू नहीं जावा हा? कौची कहाँ है ता गोतिनिया बुढ़ारी में दूसर भतार खोजते ता हमहू खोजिया। तो हानि के लोह नहीं लागे दिल को ना दीदी? लोभ कौची रहते मांझली, हम ओकर संपत्ति ला भूखल भी नहीं है, हम निर्वासीय धन ले ले चला हिया। भूखल ना हल त बेटिया के मरावे ला 1 लाख रुपया कहल दिल हाल गुंडवन के। भातर मोरी लड़ाई लेवे के मान हो का तोरा, गेल गेल बतिया के खोद रहला है। मजाक करी थी दीदी, कहेला खिसिया रहला है। खिसियाए वाला बातिया बोला है त ना खिसियाए बा। उ संपत्तिया हमरा ना देल के त भूखल मारे थी मांझली, हमनी ना खाई थिया। कोई केकरो बिना नहीं मरती दीदी, भगवान जन्म दिल की है त भोजन जुटाइवे करता है। ओही न कहा ई मांझली, अब उ मोतबर हो गले, ओकर बच चलाइबे हम। देख लेनी ने हो कारा भाई, बिनेश्वर भाई शहर जाके सब भुला गेलेन गांव घर के, कहले मने नहीं लगता है। अब का उ हमनी सब गरीब आदमी के याद करते हो, वो बड़ा आदमी हो गेला। देखी ऐना साला तू भी आए लगना फैले बैठल ना जाओ, एकदम हमरे भरू बैठना जरूरी है आओ। मार देते नहीं तो घुस जो आगिए में, काहे इतना तोपले हैं, सबसे ज्यादा पालवा तोरे पर गिरल हव। साला तोरन जमान रहा ली रे, तो ठंडवा में से घरे घूरत रहा है, यही जमाने में चला कर रहा। तय आप का होलो, अब ना बस चलाओ। अरे छोड़ हटाओ ने, लड़ाई काहे तापेन बढ़िया से। अरे भैंस मारा, बिनेश्वर भाई के नंबर हो तोरा भी रे, लगाही तो जरा, गेले से दम भुलाइए गेले रे, एको दिन बातोचीत नहीं करे रे। देखिए हम भुला गेलियो चाचा, 10-15 दिन पहले हमर मोबाइल पर फोन करको हा, कहे थलो कि धनेश्वर भाई से जरा बात करो, तो हम हलियो गया में, लगाइयो नंबरवा हाव। लगाही तो जरा बात करइए। हेलो, प्रणाम बिनेश्वर चाचा। खुश रह बेटा, और का समाचार हो, बढ़िया हाव? हाँ सब बढ़िया हो चाचा, कहे थियो कि भाईवा बात करे ले कहे था, ले बात कर ले ही, ले चनेश्वर चाचा बात कर ही। बहन के बल दे वाला तो कर्मा हमरा जरूर मजाक डाल दो मोहलिया आ गया मैंने तो कुल खर खाइए बनल निकल जीता। नाय कहो बात करे ला हो, ले धनेश्वर चाचा से बात कर ले ही। हाँ प्रणाम बिनेश्वर भैया, एकदम भुलाइए गनी हो शहर जा कर के हमनी के। ऐसन कोई बात ना है धनेश्वर भाई, हम फोन तो करते रहियो लैकवन पर, लेकिन तोरा से बातें नहीं करत हूँ। और का सर समाचार है गांव घर के, कैसन ठंडा है उधर? गांव घर के सर समाचार सब ठीक के हो, लहरी तापे थी एने बड़ी ठंडा हो। प्रणाम बिनेश्वर भैया, आयमा ना इधर, कहिया आयमा हो? कारा चाचा बोले था हो बिनेश्वर चा, चिन्हे थी आवाजवा ना जाए तो हो। हाँ सब सुने थियो कि आवाजवा आवे तो आएबो कारा भाई, 2-3 दिन में आएबो। ठीक हव, आवे ने शहर जान के एकदम भुलाइए गे ना हमनी सब गांव घर के। ओइसन कोई बात ना है कारा भाई, 2-3 दिन में आएबो। एने 7 बीघा जमीन ले लियो, ओकरे सब बाउंड्री उंड्री मरावे में ब्याज थियो हो। 7 बीघा जमीन तू लेनी है बिनेश्वर भाई? कहाँ लेनी है? हाँ हिये बेटिया रहा तही ले लियो है। बेटिया काल के कि पापा हमार पढ़ाई में आप 7 बीघा जमीन बेचे थे, 7 बीघा जमीन हम आपको नाम से ले देते हैं। यही 10-15 दिन पहले हमरे नाम से रजिस्ट्री होलो है, ओकरे सब बाउंड्री उंड्री मरावे में ब्याज थियो हो। ठीक हवा भैया, बड़ी दिन हो गलो है मिला। बुढ़िया ठीक हो? हाँ बुढ़िया ठीक है, कोची होते ओकरा हो, हिया तो आओ ओकरा आराम हो गले, खा है और सूता है गदा पर। ठीक है रख बिनेश्वर भाई, यहाँ जरूर, लेकिन भुलाइया नहीं। ठीक ठीक रख है वो। देख लेनी हो चनेसर चाचा, कला में ज्यादा ताकत है कि लाठी में, समाज में आ गेलो ने। ले रे बहन के बिनेश्वर भाई 7 बीघा खेत बेच के बेटिया के पढ़ेलकै, तब बेटिया 7 बीघा जमीन बापा के नाम से खरीद दिल के। बाहर रे बेटी। आय हो बापा, ले सुन के जे फिन हार्ट अटैक आ गेले धनेसर चाचा, पकड़ ही मर देते ने। चनेसर भाई, ए चनेसर भाई ऐसे काहे करे थी हो? ए चनेसर भाई। आय हो बापा, गोड़वा हाथवा टाइट कर रहा है हो, जल्दी बोला ही ने कर बेटवा मेहरारुआ के हो। पूरा वीडियो देखने के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। भाई के संपत्ति पार्ट्स का यहीं पे अंत होता है। आप लोग ढेर सारा प्यार दुलार आशीर्वाद दिए, इसके लिए बहुत बहुत धन्यवाद।